بسم الله الرحمن الرحيم. الطلاق مرتان فإمساك بمعروف أو تسريح بإحسان ولا يحل لكم أن تأخذوا مما آتيتموهن شيئا إلا أن يخافا ألا يقيما حدود الله فإن خفتم ألا يقيما حدود الله فلا جناح عليهما فيما افتدت به تلك حدود الله فلا تعتدوها ومن يتعد حدود الله فأولئك هم الظالمون. فإن طلقها فلا تحل له من بعد حتى تنكح زوجا غيره فإن طلقها فلا جناح عليهما أن يتراجعا إن ظنا أن يقيما حدود الله وتلك حدود الله يبينها لقوم يعلمون. तलाक दूं वारी हुंदी है वल या तां उन्हां को आम दस्तूर दे मुताबिक अपने कोल झल गिनो या उन्हां को चंगी रीत छोड़ देवन ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਕਿਤੇ ਇਹ ਜਾਇਜ਼ ਕਾਇ ਨਹੀਂ ਜੋ ਤੁਸਾਂ ਉਨ੍ਹਾਂ ਕਨੂੰ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਵੀ ਕੁਝ ਘਿਣ ਗਿਨੋ ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਉਨ੍ਹਾਂ ਕੋ ਦਿੱਤਾ ਹਾ ਉਹ ਵੀ ਉਹ ਵੇਲੇ ਜਿਹੜਾ ਜੋ ਡਰ ਹੋਵੇ ਨੇ ਜੋ ਉਹ ਦੁਹੇ ਅੱਲਾਹ ਦੀਆਂ ਹੱਦਾਂ को ਕਾਇਮ ਨਾ ਰੱਖ ਸਕਣ। ਇਨ੍ਹਾਂ ਹਾਲਾਤ ਵਿੱਚ ਜੇਕਰ ਤੁਹਾਕੂ ਡਰ ਹੋਵੇ ਜੋ ਇਹ ਦੁਹੇ ਅੱਲਾਹ ਦੀਆਂ ਹੱਦਾਂ ਕਾਇਮ ਨਾ ਰੱਖ ਸਕਣ ਤਾਂ ਜ਼ਾਲ ਪੈ को ਆਪਣੇ ਛੋੜ ਦੇਵਣ ਦੇ ਬਦਲੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਸ਼ੈ ਦੇ ਦੇਵੇ ਤਾਂ उन्हां दुहें को गुनाह ना थी सी। ये अल्लाह दिया मुकर्रर किता होया हद्दां हैं इन्हां कनू बाहर ना टप वञो जेड़े अल्लाह दिया इन्हां हद्दां कनू पार टप वेन तां बस ओ अपने उते ते बिना उते जुल्म करें। जेकर कोई दू तलाकां दे बाद वलावी तलाक दे देवे तां वल ओ ज़ाल उंदे किते हराम है जेतोणी जो ओ कोई ब्या पै ना कर गिने वल जेकर ओ भी तलाक दे देवे तां वल उन्हां किते निकाह कर गिनण विच कोई गुनाह कह नहीं। जेकर पहला पै ते ज़ाल एक बे नाल ठहवी वञन पर शर्त ए है जो उन्हां को यकीन होवे जो ओ अल्लाह दियां हदां दे पाबंद रहसन अते ए अल्लाह दियां हदां हैं जिन्हां को उन्हां लोकां किते खोल पाड़ ते बयान करेंदे जेड़े जो अकल समझ रखें। وَإِذَا طَلَّقْتُمُ النِّسَاءَ فَبَلَغْنَ أَجَلَهُنَّ فَأَمْسِكُوهُنَّ بِمَعْرُوفٍ أَوْ سَرِّحُوهُنَّ بِمَعْرُوفٍ وَلَا تُمْسِكُوهُنَّ ضِرَارًا لِتَعْتَدُوا ومن يفعل ذلك فقد ظلم نفسه ولا تتخذوا آيات الله هزوا واذكروا نعمة الله عليكم وما أنزل عليكم من الكتاب والحكمة يعظكم به واتقوا الله واعلموا أن الله بكل شيء عليم. وإذا طلقتم
النِّسَاءَ فَبَلَغْنَ أَجَلَهُنَّ فَلَا تَعْضُلُوهُنَّ أَن يَنكِحْنَ أَزْوَاجَهُنَّ إِذَا تَرَاضَوْا بَيْنَهُم بِالْمَعْرُوفِ ۗ ذَلِكَ يُوعَظُ بِهِ مَن كَانَ مِنكُمْ يُؤْمِنُ بِاللَّهِ وَالْيَوْمِ الْآخِرِ ۗ ذَلِكُمْ أَزْكَىٰ لَكُمْ وَأَطْهَرُ ۗ وَاللَّهُ يَعْلَمُ وَأَنتُمْ لَا تَعْلَمُونَ। ਅਤੇ जॾहिं तुसां ज़ालिम को 2 तलाक़ां ॾे गिनो ते उन्हां दी इद्दत पूरी थीवण लगे तां या तां उन्हां को वॾी अल भल नाल ਆਪਣੇ ਕੋਲ ਝਲ ਗਿਨੋ ਜਾਂ उन्हां को सोहणे तरीके नाल छोड़ देवो। बस उन्हां को कस्तावण ਦੀ ਖਾਤਰ ਨਾ ਝਲੇ ਰੱਖੋ, ਕਿਉਂ ਜੋ ਇਹ ਜ਼ਿਆਦਤੀ ਹੋ ਸੀ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਇਹ ਰਵੱਈਆ ਰੱਖੇ ਸੀ ਤਾਂ ਬਸ ਉਹ ਆਪਣੇ ਨਾਲ ਜ਼ੁਲਮ ਕਰੇ ਸੀ। इं तरह अल्लाह दे अहकामात को मखौल भी ना समझो ਅਤੇ याद कीती रखो अल्लाह दियां उन्हां नेमतां को ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਉੱਤੇ भेजा ਗਿਨ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਕੁਝ किताब ਵਿੱਚੋਂ ਤੇ ਦਾਨਾਈ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਵਿੱਚੋਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤੁਹਾਡੀ ਨਸੀਹਤ ਕੀਤੇ भेजा ਗਏ उनको भी ਅਤੇ अल्लाह को डरदे रहो ਅਤੇ पता हुआ है जो बेशक अल्लाह हर शय को चंगी तरह जाणदे। ਅਤੇ जॾहिं तुसां ज़ालिम को तलाक देवो ते ਉਹ ਆਪਣੀ इद्दत भी पूरी कर गिनन ਤਾਂ उन्हां को कहीं बे जोड़ या पहले पै नाल निकाह करण कनू ना रोको जॾहिं जो ਉਹ ਦੋਹੇ चंगी तरह आपस विच राज़ी होवन। इं तरह नसीहत कीती वेंदी पई है उन्हां को ਜਿਹੜੇ जो ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚੋਂ अल्लाह उते ਅਤੇ आखिरत दे ॾींहुं उते ईमान रखन। ਇਹ ॻाल्हि तुहाकू नेक ते पाक साफ बनावण किते है अल्लाह जो कुछ जान दे तुसां निवे जान दे। والوالدات يرضعن أولادهن حولين كاملين لمن أراد أن يتم الرضاعة وعلى المولود له رزقهن وكسوتهن بالمعروف لا تكلف نفس إلا وسعها لا تضار والدة بولدها ولا مولود له بولده وعلى الوارث مثل ذلك فإن أرادا فصالا عن تراض منهما وتشاور فلا جناح عليهما وإن أردتم أن تسترضعوا أولادكم فلا جناح عليكم إذا سلمتم ما آتيتم بالمعروف واتقوا الله واعلموا أن الله بما تعملون بصير। ਅਤੇ ਮਾਵਾਂ ਆਪਣੀ ਔਲਾਦ को पूरे 2 साल अपनी थंज पिलावन। ਇਹ ਵੀ उन वेले जड़ा जो प्यू ई मुद्दत को पूरा करवावण चाहे ਅਤੇ जिंदा बाल है वो दस्तूर के मुताबिक इन्हां बालां दे खवावण पिलावण ते पवावण हंडावण का जिम्मेदार है। कहीं को भी उनकी वसकत को ज़्यादा तकलीफ नहीं दी वन सकती। कहीं माँ को उनके बाल की वजह कनू दुख ना दिता वने अते ना ही प्यू को उनके बाल के सबबों तंग किया वने। अते वली वारिस उते भी यह जिम्मेदारी है जेकर दुहाएं माँ प्यू अपनी रजामंदी ते सुलह मशवरे नाल चाहन तां खीर छुड़ा दिता वने। ई गालों उन्हां उते कोई गुनाह कहनी जेकर तुहाडा ही इरादा है जो तुसां अपनी औलाद को कहीं बई जाल दी थंज पिलो तां भी कोई हर्ज कहनी पर दस्तूर के मुताबिक जिहड़ा कुछ तुसां उन जाल को देवना किते दे देवो अते अल्लाह कनू डरदे रहो ते पता हुआ है जो ओ सब कुछ देखदा खड़े।
ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਤੁਸੀਂ ਕਰੇਂਦੇ ਵਧੋ। والذين يتوفون منكم ويذرون أزواجا يتربصن بأنفسهن 4 أشهر وعشرا فإذا بلغن أجلهن فلا جناح عليكم فيما فعلن في أنفسهن بالمعروف والله بما تعملون خبير. ولا جناح عليكم فيما عرضتم به من خطبة النساء أو أكننتم في أنفسكم علم الله أنكم ستذكرونهن ولكن لا تواعدوهن سرا إلا أن تقولوا قولا معروفا ولا تعزموا عقدة النكاح حتى يبلغ الكتاب أجله واعلموا أن الله يعلم ما في أنفسكم فاحذروه واعلموا أن الله غفور حليم. ਜੇਕਰ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਮਰ ਵੰਜਣ ਅਤੇ ਜ਼ਾਲੀ ਛੋੜ ਗਏ ਹੋਵਨ ਤਾਂ ਉਹ ਜ਼ਾਲੀ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ 4 ਮਹੀਨੇ 10 ਦੀ ਵਲਾ ਪਰਨੀਜਣ ਕਨੂੰ ਝਲੀ ਰੱਖਣ। ਬਸ ਜਦਾਂ ਆਪਣੀ ਇਹ ਇਦਤ ਪੂਰੀ ਕਰ ਗਿਨਨ ਤਾਂ ਵੱਲ ਤੁਹਾਡੇ ਉਤੇ ਕੋਈ ਜ਼ਿੰਮੇਦਾਰੀ ਕਹਿਣੀ ਚਾਹੇ ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਉਹ ਦਸਤੂਰ ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਆਪਣੇ ਕੀਤੇ ਕਰਨ ਅਤੇ ਅੱਲਾਹ ਨੂੰ ਪਤਾ ਰਹਿੰਦੇ ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਤੁਸੀਂ ਕਰੇਂਦੋ ਅਤੇ ਤੁਹਾਡੇ ਉਤੇ ਇਹ ਗੱਲ ਦਾ ਵੀ ਕੋਈ ਗੁਨਾਹ ਕਹਿਣੀ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਇਦਤ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹ ਜਿਹਾ ਛੁੱਟੀਆਂ ਜ਼ਾਲੀ ਨਾਲ ਨਿਕਾਹ ਕਰ ਗਿਣਨ ਕਿਤੇ ਇਸ਼ਾਰੇ ਕਿਨਾਏ ਵਿੱਚ ਆਖੋ ਯਾਵਤ ਇਹ ਗੱਲ ਨੂੰ ਆਪਣੇ ਦਿਲ ਵਿੱਚ ਲੁਕਾਈ ਰੱਖੋ। ਅੱਲਾਹ ਜਾਣਦੇ ਜੋ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਇੰਜਾਂ ਜ਼ਾਲੀ ਦੀ ਗੱਲ ਮੁਹਾਰ ਕਰੇਸੋ ਪਰ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਲੁਕ ਤੇ ਕੌਲ ਕਰਾਰ ਨਾ ਕਰੋ। ਬਸ ਮੁਨਾਸਿਬ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਵਾਓ ਅਤੇ ਉਹ ਤੋਣੀ ਨਿਕਾਹ ਪੜਵਾਉਣ ਦਾ ਪੱਕਾ ਇਰਾਦਾ ਨਾ ਕਰੋ ਜੇ ਤੋਣੀ ਮੁਕਰਰ ਕੀਤੀ ਹੋਈ ਮੁੱਦਤ ਮੁੱਕ ਨਾ ਵੰਜੇ ਅਤੇ ਪਤਾ ਹੋਵੇ ਜੋ ਅੱਲਾਹ ਜਾਣਦਾ ਖੜੇ ਜੋ ਕੁਝ ਤੁਹਾਡੇ ਦਿਲਾਂ ਵਿੱਚ ਹੈ ਬਸ ਉਹ ਨੂੰ ਡਰਦੇ ਰਹੋ ਅਤੇ ਇਹ ਵੀ ਪਤਾ ਹੋਇਆ ਹੈ ਜੋ ਬੇਸ਼ੱਕ ਅੱਲਾਹ ਬਖਸ਼ਣਹਾਰ ਤੇ ਵੱਡੇ ਹੌਸਲੇ ਵਾਲਾ ਹੈ। لا جناح عليكم إن طلقتم النساء ما لم تمسوهن أو تفرضوا لهن فريضة ومتعوهن على الموسع قدره وعلى المقتر قدره متاعا بالمعروف حقا على المحسنين. وإن طلقتموهن من قبل أن تمسوهن وقد فرضتم لهن فريضة فنصف ما فرضتم إلا أن يعفون أو يعفو الذي بيده عقدة النكاح وأن تعفوا أقرب للتقوى ولا تنسوا الفضل بينكم إن
अल्लाह बिमा तअमलून बसीर। इंदे विच भी कोई मजाक है कहे नहीं जेकर तुसा अपनी जाली को ई हालत विच तलाक दे देवो जड़ा जो तुसा उन्हां को हाथ भी ना लाया होवे अते तुसा उन्हां दा हक मार भी ना बद दिता होवे अते उन्हां को कुछ खर्च ख्याल जरूर देवो पर मुकदरा आला आदमी अपनी हैसियत दे मुताबिक अते गरीब अपनी हैसियत दे मुताबिक ये इमदाद आम दस्तूर दे मुताबिक होवे जिहड़ी जो नेक कम करन वालियां उते एक फर्ज बनदी है अते जेकर तुसा उन्हां को हाथ लावण कनु पहले तलाक दे देवो पर उन्हां कीते हक माहर भी बध चुके होवे तां आखे होए हक माहर दा अध हिस्सा उन्हां दा हक है। ये बई गाल है जो ये जाली अपना हक माहर बख्श देवेन या ओ शख्स जिंदे हथ विच कहीं जाल दे निकाह दी गंढ है नरम दिली दा इजहार करे अते जेकर तुसा नरम दिली कनु कम घिनो तां ये एक किस्म दी नेकी है अते आपस विच फजल ते एहसान करण को ना भुलाहे बेशक अल्लाह चंगी तरह देखदा खड़े जेरा कुछ तुसा करेंदे वदो। हाफिज़ू अलस्सलावाति वस्सलातिल वुस्ता वक़ूमू लिल्लाहि क़ानितीन फ़इन ख़िफ़्तुम फ़रिजालन औ रुकबाना फ़इज़ा अमिनतुम फ़ज़्कुरुल्लाह कमा अल्लमकुम मा लम तकूनू तअलमून वल्लज़ीन युतवफ़्फ़ौन मिनकुम वयज़रूनहum मताअन इलल हौल गैर इख़राज फ़इन ख़रजन फ़ला जुनाह अलैकुम फ़ीमा फ़अलन फ़ी अनफ़ुसिहिन्न मिन मअरूफ़ वल्लाहु अज़ीज़ुन हकीम। अते अपनी नमाज़ां दी पाबंदी करो खासकर दरमियानी नमाज असर दी अते अल्लाह दे सामने आजजी ते फरमा बरदारी नाल खड़े थी करो। जेकर तुहाको कोई दर दुकुल होवे तां पैदल या सवारी दी हालत विच नमाज पढ़ के दिकड़ो वल जेड़े वेले अमन ते इत्मीनान दी हालत विच होवो तां अल्लाह दा जिक्र ऊं तरह कीता करो जें तरह तुहाको सिखाया गे पर जेंको तुसां पहले ना जाणदे हावे अते ओ लोग जेड़े तुहाड़े विचों मर वञण ते अपने जाली पिछों छोड़ वञण अपने जाली किते साल खन दा खर्च ख्याल देवण ते घरों ना कढण दी वसीयत कर वञण पर उवें ओ घरों चलिया वञन ते अपने किते आम दस्तूर दे मुताबिक कोई चंगा कम कर गिनन तां तुहाड़े उते कोई जिम्मेदारी कहनी अल्लाह बहु जबरदस्त ते वडी दनाई वाला है। सदक़ल्लाहुल अज़ीम।